जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, आज के ही दिन 7 जुलाई 2023 के मैं अपन पहला फिल्म सरई रिलीज कर रहे हूँ। ये फिल्म में मैं बहुत बड़े रिस्क ले रहे हूँ, अपन पूरा जमा पूंजी लगा दे रहे हूँ। फिल्म बनाए के पहली तो कई झन मन से बात होय रहिस हे कि पैसा लगाबो करके, परंतु सही रिस्पॉन्स नहीं मिल पाइस। तब मैं अपन खुद के प्रोडक्शन हाउस बना के, यानी कि the ADM production की स्थापना करके ये पिक्चर के निर्माण शुरू करे हूँ। पहले तो छोटे छोटे यूट्यूब वीडियो बनाऊँ, जेला आप मन बहुत पसंद करो। एक सपना रहिस हे बड़े पर्दा में आए के, अपन खुद के पिक्चर लाए के, त अपन खुद के production house the ADM production की स्थापना करके ये पिक्चर के मैं निर्माण शुरू करे हूँ। ये फिल्म में ना कोई बड़े कलाकार रहिस हे, ना कोनो बड़े डायरेक्टर रहिस हे, ना कोई बड़े प्रोड्यूसर रहिस हे, ना ही हमर करा कोई बड़े सामान, इक्विपमेंट, बड़े सिनेमा कैमरा तक नहीं रहिस हे। हमर अपन डीएसएलआर जेमा हमन यूट्यूब शूट करन, वही में ये पिक्चर ला शूट कर रहे हैं। रहिस हे त सिर्फ मोर कहानी, जेमा मोला पूरा विश्वास रहिस हे कि ये कहानी हट के हे, मोर दर्शक मन एला जरूर पसंद करही। संगी हो, ये पिक्चर के निर्माण में इतना कठिनाई, इतना बाधा आइस कि का ही बताऊं। रोज हारंव, रोज संघर्ष करंव, फिर आगे बढ़ंव। कभी कभी तो टेंशन में इतना चिड़चिड़ाहट आ जावय कि अपन कलाकार तक मन ला चिल्ला देवंव। पर thank you सब कलाकार मन ला कि ओमन मोला समझय और मोर परेशानी ला समझय और मोर गुस्सा ला सह लेवय। और पिक्चर जब 7 जुलाई के रिलीज होइस, त आप मन के रिस्पॉन्स, आप मन के इतना मया दुलार देख के दिल गदगद हो गिस हे। आप मन मोर कहानी ला बहुत पसंद करे और हमर सबके काम ला बहुत पसंद करे, ओकर लिए आप सब कोनो के बहुत बहुत धन्यवाद। आज आप मन के आशीर्वाद से हमर खुद के प्रोडक्शन हाउस हे the ADM productions, जेमा हमन अपन पिक्चर खुद बनाथन। संगवारी हो, हमर प्रोडक्शन हाउस म मैं कोशिश करथंव कि हमर हर फिल्म के कहानी हट के होय, जेमा आप मन के फुल मनोरंजन होवय, आप मन ला कुछ सीखे ला भी मिलय। ए साल हमर एक फिल्म राधे मोहन आवत हे, ओकर बाद सरई 2 के भी प्लानिंग हवय। संगी हो, ऐसे हमन अच्छा अच्छा फिल्म बनात रहिबो हमर खुद के प्रोडक्शन हाउस म। आप मन के मया दुलार चाहिए, आप मन के आशीर्वाद चाहिए, त हमन अच्छा काम करते रहबो। बस ऐसे ही अपन साथ देते रहिहा। बहुत बहुत धन्यवाद संगवारी। जय जोहार, जय छत्तीसगढ़।